हाँ, तो इतना जोर से खट गिर गई कि हम उनका दवाई सुई करे। अरे नाके नु फूटल बा, अपने नु घरे गिरल बड़े। अरे दादा, तो हम अब सुई दवाई करवाई, उतनो नइखे चोट लागल, उतनो नइखे लागल बाबू। ए राम परवेश भाई, का हाल बा? अरे कुछ ना हो, केकरो पर नहीं खींची रात। भइल ऐसन कि काल लैनी एगो लौका, मार्केट गईनी ह बाजार, आ निमन निमन लौका बेचात, निमन निमन लौका बेचात रहे। लौका के जब देखनी न तो मन एकदम गदगद हो गई, बुलंद हो गई। आ ले लेनी हम लौका बाबू, लौका तो ले लेनी, आफत हो गई। अब तो समझ ल कि तरकारियों खाइल एकदम बुझाता कि गड़े बा। अरे का हम बताई तारा, ओइनी हाँ देवलिया के जोड़ी रख देनी, रहे देवाल देवाल के जोड़ी रख देनी हम लौका। आ उ सुई वाला लौका रहे, ओकरा में सुई लागल रहे। आहे दादा कहतनी कि हम रख देनी ओइजे, आ रात भर लौका ओइजे रह गई। सवेरे हाला करतारे कि देवाल छेद के लौका उनकरा ओरी घुस गई। आ देवाले के बगल में रहे उनकर लगावल चौकी, आ चौकी में असुदु लौका मरले, असुदु लौका मरलस। सारे राम गिर गइल बड़े, नाक फूट गइल। Oh no! वो कहतारे कि दवाई करवाव। हाँ कह द बूढ़ी ने कहा, दादा सुई दवाई खाती पैसा वैसा दा दे। उनका ओरिया जितना गोल बा कह द काट ले बस। हाँ काट के तरकारी बना लो। बाप हो बाप, राम राम राम। अब तो बुझा कि एकदम तरकारियों खाइल गुनाहे लागत। बाप हो बाप, वे कहते कि लौकवा जितना बा उनका ओरी काट के अपन बना लेवा, हम सुई दवाई ना करवे। लौको अब ना किनम जा, सारे लौको ना खाए।